तो संगवारी हो, ये है नरेंद्र सरकार भैया के गांव और यहाँ देखो आंगनबाड़ी केंद्र नवागांव लिखाए हवे और एकर जस्ट बगल में ये हरे भैया के घर। तो ये देखो अभी भैया मन ना अभी सेल्फी वेल्फी लेवत हैं, अभी बाराती आए हवे ना भाई मन तेमन के साथ में। तो यहाँ भैया भी बिजी हवे, तो अभी अंदर आप मन ला लेके जाबो और फिर ओकर इंटरव्यू भी आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, ये देखो पूरा यहाँ के व्यू से कुछ इस प्रकार से हवे ये, ठीक है। तो चलो फिर अंदर देखते हैं। तो ये देखो यार, ये ला मछली में मछली है बोलते हैं। अब कैसे पता चली सोन लाते हैं तो वही जानी। बनही। एक ठन एला मैं रांधिया, ये निमाए के ना फ्रिज में टका दे बस। चापा लाने, चापा ला। सारा मोला पता लगे नहीं, आगे भी मोला ला। सुन ना, राख ला, राख है, राख। ये मजे, अच्छी मजे आती है। त संगवारी हो, ये हरे नरेन भैया के घर और आप मन तो कई सारे वीडियो में देखे भी होहू। अगर नहीं देखे हो तो आप मन ला चलो मैं दिखात हूँ। तो ये हर ओमन के घर हरे और नॉर्मल लाइफ भी ओमन के काफ़ी बेहतरीन है यार, मतलब एकदम जैसे वीडियो में दिखते ना सेम टू सेम वैसे हरे। और इसी देखो ये किचन हरे, ये भैया मन के रूम हरे जहाँ वीडियो सीडियो एडिटिंग वगैरह करथे। और एती एमन के गाड़ी हर हवे, तो आप मन गाड़ी ले भी देखो, पहले से कुछ अभी गाड़ी के हालत खराब हो चुके हवे। और अभी गाड़ी के साथ में एक हादसा भी हो चुके हवे कि देखो गाड़ी के चाबी गंवा गे रहिस ना, तो ओकर वजह से अभी गाड़ी के डायरेक्ट करके रखे हैं, गाड़ी अभी भी चालू हवे। और एती स्टोर रूम टाइप के हवे, एती कुछ कुछ रखथे भैया मन ह। और ये देखो यहाँ कोई भी आथे तो यहाँ बैठथे यार। और एती है ना आउटसाइड हरे, एती से आप मन एंट्री करिहो कहीं भी, कहीं से भी आत हवा तो। और ये सीधा जो दिखत हे वो है ना भैया मन के किचन हरे, और एती जो सामने दिखत हे ते ह अनिल किलर के घर हरे। तो आमने सामने हवे दोनों के घर ह, तो आप मन कभी भी आहू तो दोनों से एक साथ मिल सकत हवा। तो चलो एक बार आप मन ला बाहर की ओर लेके चलथन, बाहर ह कैसे हवे तेला आप मन ला दिखाथन। काबर कि आज एमन के गांव में बारात आए हवे ना, तो बहुत ज़्यादा भीड़ लगे हवे। तो देखा घर से जैसे ही सामने में देखिए तो यहाँ एक आड़ी बाड़ी हवे, आंगनबाड़ी। तो संगवारी हो, आंगनबाड़ी के जस्ट सामने में भैया के घर हर हवे।